अरे भाई, एक बार बच के लात नहीं क्यों? अइसे संतो राम रहे तो, अइसे संतो गुरुदेव के रक्षा करे बर राम रहे तो धनुष बाण में, सुंदर धनुष में बाण ला चढ़ा के सामने बढ़े बर लगथे सिया राम। जय सिया राम। नजर पड़ जाथे सुबाहु के, कथे वो छोटा सा बालक और हाथों पर धनुष बाण। अरे मूर्ख बालक, शायद मेरे बारे में तो अनुभव नहीं है। मैं सुबाहु हूँ, सुबाहु। और मेरे ताकत के बारे में भी तुझे अनुभव नहीं है। अरे जिस दिन जान लोगे ना, उस दिन जंगल को छोड़ कर कहीं दूर चले जाओगे। अरे भलाई इसी में है कि अभी इसी वक्त इस जंगल को छोड़ कर कहीं दूर चले जाओ। राम रहे तन कथे सुबाहु, अरे वीर बातें नहीं करते, युद्ध करते युद्ध। क्या कहा? मैं और तुमसे क्या युद्ध करूँ? लगता है तुम्हारे मृत्यु मेरे हाथों में लिखा है, मरने के लिए तैयार हो जाओ, तैयार हो जाओ। राम सिया राम बोलो, राम सिया राम हे राम, राम सिया राम बोलो, राम सिया राम हे राम। राम सिया राम बोलो, राम सिया राम हे राम, राम सिया राम बोलो, राम सिया राम हे राम। राम सिया राम बोलो, राम सिया राम हे राम, राम सिया राम बोलो, राम सिया राम हे राम। राम सिया राम बोलो, राम सिया राम हे राम, राम सिया राम बोलो, राम सिया राम हे राम। भाई मारी, भैया, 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 भैया। अइसे संतो राम रहे तो सुबाहु ला अग्नि बाण से समाप्त कर देथे सिया राम। जय सिया राम। मारीच रहे तो कथे भैया, तैं मोला जोर से बुलाए, मैं दौड़त आ गेंव भैया। वाह भैया, यहाँ के देखो भैया, राख हो गे भैया। मैं तोला वादा करत हों भैया, जेन तोला मारे भैया, आज ओला जिंदा नहीं छोड़ों कहिके कहन लगथे सिया राम। जय सिया राम। अइसे संतो बड़ा ललकारी बात करके मारीच रहे तो राम ला ललकारे बर लगथे सिया राम। जय सिया राम। राम रहे तो अपन तरकस ले बिना फन के बाण निकाल के धनुष में चढ़ाए बर लगथे। मारीच बर निशाना साधे बर लगथे सिया राम। जय सिया राम। जइसे निशाना साधथे मारीच रहे तो 100 योजन दूर चल देथे सिया राम। जय सिया राम। इधर गुरुदेव रहे तो अपन अंतरात्मा में देखत रहे, बड़ा प्रसन्न रहे। राम रहे तो कथे गुरुदेव उठव, गुरुदेव उठव। गुरुदेव रहे तो सुंदर आसन ले उठ के कंधा में हाथ रख के शाबाशी दे बर लगथे सिया राम। जय सिया राम। धन्य हो बेटा राम, धन्य हो। ये पापी मन के अंत करके हमर जइसे जीव मन के मोर जतिक दुख रिहिसे सबला हर देव कहिके कहन लगथे सिया राम। जय सिया राम। चलो बेटा, ये जंगल में अनेक प्रकार के पेड़ पौधा, अनेक प्रकार के पशु पक्षी हे। आज बड़ा मंगल गीत गावत होही, आज खुशी मनावत होही ये पापी मन के मरना ला सुन के। चलो राम, अब हमला कोनो प्रकार के डर नहीं हे कहिके कहन लगथे सिया राम। जय सिया राम। अइसे संतो गुरुदेव के संग में राम लक्ष्मण रहे त जंगल जंगल जाए बर लगथे सिया राम। जय सिया राम। ओ डहन ले परमात्मा राम के दर्शन पाए बर जंगल में रहवइया बड़े बड़े शेर बघवा रहे तो, पशु पक्षी रहे तो, जंगल के निवास क्रिया आदिवासी चल के रहे तो आए बर लगथे सिया राम। जय सिया राम। चलो जाबो। चलो जाबो प्रभु राम दरस बर हो, चलो जाबो, चलो जाबो प्रभु राम दरस बर हो, चलो जाबो, चलो जाबो प्रभु राम दरस बर हो, चलो जाबो, चलो जाबो प्रभु राम दरस बर हो, चलो जाबो। डोंगरी के तीरे तीर बांस पान तीरे तीर, डोंगरी के तीरे तीर बांस पान तीरे तीर, आरो लेवते रहि जाबो, चलो जाबो। प्रणाम प्रभु, प्रणाम। वाह परमात्मा, बड़ा दयालु हो, बड़ा कृपालु हो प्रभु। ये पापी मन के अंत करके हमर जइसे जीव मन के बड़ा उपकार करे प्रभु। आपके दर्शन पाके हम धन्य हो गेन। अइसे संतो दर्शन पाके वापस जाए बर लगथे सिया राम। जय सिया राम। चलो जाबो। चलो जाबो प्रभु राम दरस बर हो, चलो जाबो, चलो जाबो प्रभु राम जाही, तहन परमात्मा राम के दर्शन करके जाए बर लगथे। सिया राम। जय सिया राम। ये डहर जैसे जैसे जात रहे, जात रहे, जंगल जंगल जात रहे, राम के नजर पड़े बर लगथे। सिया राम। जय सिया राम। राम रहे तहन गुरुदेव ला कहिथे, गुरुदेव, ये आश्रम जैसे लगथे गुरुदेव, अउ ये आश्रम ह बड़ा उजरे उजरे जैसे लगथे गुरुदेव, का बात हे? अउ यहाँ चिरई घलो चाव नइ कहय, अउ यहाँ के तुलसी पेड़ ला देखथों, बड़ा हरा भरा दिखथे गुरुदेव, का बात हे? गुरुदेव रहे तहन कथे, बेटा राम, तैं जेन बात ला पूछत हस बेटा, वो बहुत पुराना बात हे, वो सतयुग के बात हे बेटा, कथा लंबा हे, समय कम हे। आज मैं तोला शॉर्टकट में बताए के प्रयास करत हों, कहन लगथे। सिया राम। सिया राम। राम, तैं ये आश्रम ला पूछथस, ये आश्रम गौतम ऋषि के आश्रम हे बेटा। अउ ये पथरा ला देखत हस, ये कोई पथरा नो हे राम, ये कोई शिला नो हे, ये तो गौतम ऋषि के नारी अहिल्या हे। आज तक तोर चरण कमल के इंतजार करत हे पथरा के रूप में, जेन अपन पति के श्राप से तोर चरण कमल के इंतजार करत हे। जा राम, गौतम नारी श्राप वश उपल देहि दुर्दीन, अउ चरण कमल रज चाहती कृपा करहु रघुवीर। अइसे संतो गुरुदेव के आज्ञा के पालन करे बर सुंदर गुरुदेव के चरण में नमन करके परमात्मा राम रहे तहन पत्थर के तीर में जाए बर लगथे। सिया राम। जइसे पत्थर के तीर में जाथे, चरण टिकाथे, श्राप से मुक्त होए बर लगथे। बोल राजा रामचंद्र की जय। अहिल्या रहे तहन कथे, प्रभु, मैं अब्बड़ दिन के अगोरा करत रहेंव परमात्मा कि राम कब आही, अउ मोला अपन पति के श्राप से मोला मुक्त कब करही कहिके। अउ आज अब्बड़ दिन के बाद आहो परमात्मा, बड़ा दयालु हो, बड़ा कृपालु हो प्रभु। अब अतिक बड़े मोला दर्शन दे के मोला धन्य कर देव प्रभु, पर एक ठन चीज के अउ आस रहिस का, सुनत हो प्रभु? सोना नहीं मांगंव मैं, चांदी नहीं मांगंव मैं, सोना नहीं मांगंव मैं, चांदी नहीं मांगंव मैं, सोना नहीं मांगंव मैं, चांदी नहीं मांगंव मैं, चरण कमल ला मैं मांगंव। हाँ प्रभु, ना मोला सोना चाहिए, ना मोला चांदी चाहिए, मोला सिर्फ अपन पति के चरण कमल चाहिए, मोला अपन पति के पास में भेज देतेव कहिके कहन लगथे। सिया राम। जय सिया राम। अइसे संतो मर्यादा पुरुषोत्तम राम रहे तहन अहिल्या ला पति के पास में भेज देथे। सुंदर गदगद होके अहिल्या रहे तहन जाए बर लगथे। सिया राम। जय सिया राम। इधर राम अउ लक्ष्मण रहे तहन गुरुदेव के संग में जाए बर लगथे। धीरे धीरे जात रहे, समय गुजरे बर लगथे, शाम हो जथे। राम रहे तहन कथे, बेटा, शाम हो गे हवे, अउ कहाँ जाबो? चलो बेटा, ये वृक्ष के नीचे के में जाके विश्राम करबो कहिके कहन लगथे। सिया राम। अइसे संतो गुरुदेव के संग में राम अउ लक्ष्मण रहे तहन वृक्ष के नीचे में जाके विश्राम करे बर लगथे। सिया राम। जय सिया राम। इधर राजा जनक महाराज रहे तहन मने मन में सोचत विचारत आए बर लगथे। सिया राम। जय सिया राम। का लेके आए, कामा भुलाए, हरि भजन ला तैं कभू नइ गाए। तोर काया मा संगी मैनी अँखी हे। तोर काया मा संगी मैनी अँखी हे। ये का लेके आए, कामा भुलाए, हरि भजन ला तैं कभू नइ गाए। काया मा संगी मैनी अँखी हे। काया मा संगी मैनी अँखी हे। मने मन में सोचे विचारे बर लगथे, कथे, हे भगवान, हे परमात्मा, जब मोर बेटी छोटी रहिसे, जब बाल अवस्था रहिसे, ओ समय भगवान शिव के धनुष ला उठा के मोर बेटी सीता मोर मिथिला में लाए रहिसे। अरे, जेन धनुष काकरो हिम्मत नहीं होत रहिसे उठाए के, ओ धनुष ला मोर बेटी सीता लाए रहिसे। ओ दिन ले मैं ठाने हों कि जे दिन मोर बेटी शादी के योग्य हो जाही, ओ दिन मैं सीता स्वयंवर रचहूं। अब आज ओ दिन आगे कहिके कहन लगथे। सिया राम। अइसे संतो मन में विचार रख के मंत्री मन ला बुलाए बर लगथे। सिया राम। ये मंत्री हो, अरे आओ भैया, आओ, हमर राज दरबार में आओ कहिके कहन लगथे सियाराम। जय सियाराम। अब ये दे दौड़त दौड़त आवन लगे राम, सिया राम भजो रामा। जय सिया राम। सिया राम भजो रामा। जय सिया राम। ये दे मंत्री म रामा। जय सिया राम। ये दे दौड़त रामा। जय सिया राम। ये दे आवे हो रामा। जय सिया राम। ये दे दौड़त दौड़त आवन लगे राम, सिया राम भजो रामा। जय सिया राम। सिया राम भजो रामा। जय सिया राम। सिया राम भजो रामा। जय सिया राम। मंत्री मन कथे भैया। हाँ? अरे सुनत हस जी। काय जी? हमर राजा जनक महाराज बड़ जोर से चिल्लावत हे गा। हाँ? अरे चल भैया, राजा चल, चल, चल। अउ चल भैया, राजा कर जाबो। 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 भैया, राजा कर जाबो। भैया, राजा कर जाबो। प्रणाम, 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 आज्ञा करो राजन, आज्ञा के पालन होही कहिके कहन लगे सियाराम। जय सियाराम। राजा जनक महाराज रहे तो जम्मो मन के बात ला बताए बर लगथे, कथे, हे मंत्रियों, सुना तो बेटा, ये पत्रिका ला धरा, अउ ये पत्रिका ला बड़े-बड़े राजा महाराजा मन ला दे के आ जाहू। आज मैं सीता स्वयंवर जे हवों। जाओ राम, जाओ बेटा, पर हाँ, सब राजा ला देहू, लेकिन एक लंका के राजा रावण, दूसर बानासुर, बाकी सब ला दे देना कहिके कहन लगथे सियाराम। जय सियाराम। अइसे संतो मंत्री मन रहे तउन दौड़त दौड़त जाए बर लगथे सियाराम। जय सियाराम। जइसे जात रहे, जात रहे, जात रहे, नजर पड़ जथे मुनि विश्वामित्र जी महाराज के में। हाँ? कथे भैया, हाँ जी। यहाँ देख तो जी, हाँ? हमर मिथिला में कोन आथे? कोन आथे भैया? सगा आथे भैया। हाँ? सगा आथे गा। हाँ जी। अउ सगा आइन गा, सगा आइन गा, सगा आइन गा, सगा आइन गा। धप धप, धप धप, धप रे करियो हरि नाम मोरे नाना, नाना करियो हरि नाम मोरे नाना। सगा आइन गा, सगा आइन गा, धपा धप, धपा धप, धप रे करियो हरि नाम मोरे नाना, नाना करियो हरि नाम मोरे नाना, नाना करियो हरि नाम मोरे नाना। महाराज की जय हो, महाराज की जय हो, महाराज। जय हो, जय हो, जय हो। महाराज कथे कस मंत्रियों, अरे अभी तो तुमन पत्रिका धर के गे हो जी, का बात होगे? मंत्री मन कथे महाराज, बड़ा खुशखबरी के बात हे, मुनि विश्वामित्र जी महाराज आपके मिथिला में आत हे। महाराज कथे, अहो हमर भाग, अहो हमर मिथिला के सौभाग, ये हमर मुनि विश्वामित्र जी महाराज के आगमन होवत हे। चलो, मैं स्वयं जाहूँ, सम्मान पूर्वक लहूँ कहिके कहन लगथे सियाराम। जय सियाराम। अइसे संतो राजा जनक महाराज रहे तउन मुनि विश्वामित्र जी महाराज के पास में जाके चरण में नमन करके सुंदर सादर संस्कार करके कइसे आए बर लगथे सियाराम। जय सियाराम। आदर संस्कार करे बर लगथे, विश्राम गृह में ले जाए बर लगथे सियाराम। जय सियाराम। अइसे दाई हो समय गुजरे बर लगथे। ए डहर मंत्री मन रहे तउन पत्रिका दे बर जाए बर लगथे। जब राम अउ सीता के मिलन ह फुलवाड़ी में हो जथे। ए डहर बड़े-बड़े राजा महाराजा रहे तउन कइसे आए बर लगथे सियाराम। जय सियाराम। अउ राम बोलो राम लखन सिया राम। अउ राम बोलो राम लखन सिया राम। जय। राम बोलो राम लखन सिया राम। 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 जय। राम बोलो राम लखन सिया राम। राम बोलो राम लखन सिया राम। ये राम बोलो राम लखन सिया राम। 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 हे राम बोलो राम लखन सिया राम। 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 मंत्री मन का बोलथे, ए महाराजा हो। ए महाराजा हो। अरे सुनत हो भैया, हाँ। हमर राजा जनक महाराज अपन बर पत्रिका भेजे हे। हाँ। पत्रिका और हमारे लिए? हाँ। अरे दिखाओ, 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 दिखाओ। अरे इसमें लिखा है, मिथिला पर सीता स्वयंवर, स्वयंवर पर शिव का धनुष, और शिव के धनुष को जो कोई राजा, महाराजा, वीर, योद्धा उठाकर प्रत्यंचा चढ़ाते हैं, उसके गले में राजा जनक की बेटी सीता जयमाला डालेगी। ओहो। हाँ? हमें मिथिला जाना है। और जाकर धनुष उठाना है। और उठाकर प्रत्यंचा चढ़ाना है। और सीते को अपने गले में जयमाला डलवाना है। हमें मिथिला जाना है। हाँ, साथियों। हाँ। अरे, जब तक हम धनुष को उठाकर प्रत्यंचा नहीं चढ़ाएंगे, हाँ। झुकेगा नहीं। नहीं। हाँ। अइसे संतो बड़े बड़े राजा महाराजा रहे तन, वीर योद्धा रहे तन, मिथिला जाए के तैयारी करे बर लगथे। सिया राम। जय सिया राम। अउ हरि भजन कर ले जी। प्रभु भजन कर ले, हरि भजन कर ले। प्रभु भजन कर ले, हरि भजन कर ले, प्रभु भजन कर ले। दुनिया में आए न टल पाए, दुनिया में आए न टल पाए, तन के जतन कर ले, तन के जतन कर ले। हरि भजन कर ले, प्रभु भजन कर ले, हरि भजन कर ले, प्रभु भजन कर ले। अइसे संतो बड़े बड़े राजा महाराजा वीर योद्धा रहे तन मिथिला पहुंचे बर लगथे। सिया राम। जय सिया राम। राजा जनक महाराज हे तन सभा में जाके कथे, हे दूर दराज से आए हुए राजा महाराजाओं, हमारे राज दरबार में स्वागत है, स्वागत है, स्वागत है। आओ, आसन ग्रहण करो। आप लोग भली भांति जानते हो कि हमारे मिथिला पर सीता स्वयंवर जाहूं और स्वयंवर पर शिव का धनुष है और शिव के धनुष को जो कोई राजा, महाराजा, वीर, योद्धा उठाकर प्रत्यंचा चढ़ाते हैं, उसके गले में मेरी बेटी सीता जयमाला डालेगी। ओहो! ले भला। बता भला। नानचुन धनुष ला उठाए बर या दुनिया भर के राजा मन ला बलाए। बता भला। ये राजा जनक में थोड़को दिमाग नहीं है। परलोकिया हे। हाँ। हाँ। पर हमला का करना है? हाँ। हमला धनुष उठाना है। उठा के प्रत्यंचा चढ़ाना है। और सीते को अपने गले में जयमाला डलवाना है। परलोकिया खड़े खड़े। हाँ, हम लोग जब तक धनुष पर प्रत्यंचा नहीं चढ़ाएंगे, झुकेंगे नहीं। हाँ। अरे मैं उठाहूँ। मैं उठाहूँ। अरे मैं उठाहूँ। मैं उठाहूँ। अरे मैं उठाहूँ। मैं उठाहूँ। अरे उठ जाइए। अरे छोटे से धनुष के आपस में इतना तानाशाह, इतनी लड़ाई। अरे इस धनुष को देख मैं कैसा उठाता हूँ। अइसे संतो बड़े बड़े राजा महाराजा रहे तन, वीर योद्धा रहे तन, धनुष ला उठाए के प्रयास करे बर लगथे। सिया राम। जय सिया राम। इधर माता सीता रहे तन मने मन में परमात्मा राम ला स्मरण करे बर लगथे। सिया राम। जय सिया राम। मंत्री मन कथे, कस महाराज, हाँ? अइसने मूर्ति असन खड़े रहो, हाँ? कि धनुष ला उठाहू कथो। हाँ, चिंता ना करो। हाँ, देखना हम कैसे उठाते हैं धनुष को। या, या, उठा, उठा, उठा महाराज, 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 उठा, उठा, उठा महाराज। मंत्री मन कथे, "ओहो, रस्सी जल के फेर एकर अइंठ नी गे, ले भला।" हाँ? दूसर राजा रहे तन कथे, "अरे हट जाइए, अरे तुम इस धनुष को ना उठा पाए ना, कोई बात नहीं है, देखना मैं इस धनुष को कैसे उठाता हूँ यार। अरे मेरे भुजाओं में, मेरे बाहों में इतना ताकत है, ये तो छोटा सा धनुष है, अरे इसे मैं 1 सेकंड में एक बार और 12 सेकंड में 12 बार। हाँ, 12 सेकंड में, 12 सेकंड में, 12 तरीके से, 12 तरीके से धनुष को यूं ही उठाएंगे। राम सिया राम बोलो राम सिया राम, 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 राम सिया राम बोलो राम सिया राम। उठा, उठा, उठा महाराज, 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 उठा, उठा। ले, ले, ले।